अस्सलाम वालेकुम कशीर मज लज सर्दी इन यथ सर्दी सत लोग जुकाम होट बंद आसन ते स्टार्ट गसन आज करन बह तोह सत अख होम रेमेडी शेयर यम सत तुह जल्दी ठीक गसियो इंशाल्लाह सारनियों ब्रोह निमो 2 कप आब यह थोड़ा गरम करन पत त्रो यम सोबूत मसाल अथ मज यह तीस कालस थवन यीज कालस अथ कलर लग चेंज गसने तम पत मे निमुत अदरक यह मे साफ कोरमुत पत मे थोड़ा दोगमुत पत त्रो यह अथी आबस मज मे यह तीस कालस थवन यीज कालस यह आब यह गस रिड्यूस यह अगर मे 2 कप त्रो यह गस गसन 1 कप तुह हेक्यो वुचित कहवा सा गो तैयार यह कड़ो वो छान मज नेबर वुच अथ मज माछ त्रावन यह मे वैली ऑर्गेनिक निमुत हनी कॉम्ब बे यमन हंद बाकी माछ कस्म यथ मज हनी एंड ड्राई फ्रूट मिक्स बे यह 1 चमची यह त्रो मे अथ कहवस मज क्या ओन माछ वारिया ज्यादा असल आसान बे यमन गुलकंद यह त्रो मे 1 चमची अथ मज रलोम असल सोन कह बनित तैयार। अल्लाह हाफिज।